मंदिर की यारी पासे घूमे हनुमान हो, काहे खातिन रूसल बाड़ा वीर हनुमान हो, काहे खातिन रूसल बाड़ा वीर हनुमान हो, है खातिन रूसल बाड़ा। आव आव हलुआइया भैया छानी द दुकान हो, आव आव हलुआइया भैया छानी द दुकान हो, लाडुए खातिन रूसल बाड़ा वीर हनुमान हो, लाडुए खातिन रूसल बाड़ा वीर हनुमान हो, लाडुए खातिन रूसल बाड़ा। मंदिर की यारी पासे घूमे हनुमान हो, काहे खातिन रूसल बाड़ा वीर हनुमान हो, काहे खातिन रूसल बाड़ा वीर हनुमान हो, काहे खातिन रूसल बाड़ा। आव आव सोनरवा भैया छानी द दुकान हो, आव आव सोनरवा भैया छानी द दुकान हो, की गदवे खातिन रूसल बाड़ा वीर हनुमान हो, मुकुटवे खातिन रूसल बाड़ा वीर हनुमान हो, मुकुटवे खातिन रूसल बाड़ा। मंदिर की यारी पासे घूमे हनुमान हो, काहे खातिन रूसल बाड़ा वीर हनुमान हो, काहे खातिन रूसल बाड़ा वीर हनुमान हो, काहे खातिन रूसल बाड़ा। आव आव बजजवा भैया छानी द दुकान हो, आव आव बजजवा भैया छानी द दुकान हो, ना गोटवे खातिन रूसल बाड़ा वीर हनुमान हो, ना गोटवे खातिन रूसल बाड़ा वीर हनुमान हो, ना गोटवे खातिन रूसल बाड़ा। मंदिर की यारी पासे घूमे हनुमान हो, काहे खातिन रूसल बाड़ा मंदिर के यारी पासे घूमे हनुमान हो, काहे खातिन रूसल बाड़ा वीर हनुमान हो, काहे खातिन रूसल बाड़ा। आव आव पंडितवा भैया छानी द दुकान हो, आव आव पंडितवा भैया छानी द दुकान हो, जाने हुए खातिन रूसल बाड़ा वीर हनुमान हो, जाने हुए खातिन रूसल बाड़ा वीर हनुमान जाने हुए खातिन रूसल बाड़ा। मंदिर की यारी पासे घूमे हनुमान हो, काहे खातिन रूसल बाड़ा वीर हनुमान हो, काहे खातिन रूसल बाड़ा वीर हनुमान हो, काहे खातिन रूसल बाड़ा।